डोली लेके आजा फिल्म के निर्देशक अरविंद कुर्रे जी हमर बीच में हवे और हमर छॉलीवुड के दिग्गज कलाकार उर्वशी साहू जी भी हवे, जो कि जबरदस्त भूमिका में नजर आवत हे उर्वशी साहू जी हा। और ये डोली लेके आजा फिल्म के अभी जो है दूसरा सप्ताह चलत हे और लोगन मन के जबरदस्त रिस्पॉन्स मिलत हे। का कहना चाहू आप मन हा, आप मन के फिल्म दूसरा सप्ताह भी जो है चलत हे और लोगन मन पसंद करत हे? सब झन ला सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। सब आप मन के आशीर्वाद हरे, मोर दर्शक मन के आशीर्वाद हरे, दीदी बहिनी हो, सब आशीर्वाद देवत हो, तभे कोई पिक्चर पहली बार मैं प्रयास करे हूँ पिक्चर बना के, और पहली बार में आप मन अतना मया दुलार देवत हो, सब झन के आभारी हूँ मैं ऐसे। जी। हमन देखत हन अभी इंडस्ट्री में तो थोड़ा अभी गर्मा गर्म माहौल भी चलत हे, फिल्म लगातार आवत हे, आप मन के भी जो है फिल्म चलत रहिस हे, एखर बारे में आप मन के का कहना चाहू? लोगन मन भी आप मन के फिल्म ला अभी भी जो है देखना चाहत हे। ये सबसे पहली तो मोर बहुत बड़े दुर्भाग्य के बात हरे कि मैं छत्तीसगढ़िया हरव। छत्तीसगढ़िया हो के भी मोर छत्तीसगढ़ी पिक्चर ला बहुत कम थिएटर दिए जावत हे, और परदेसिया के पिक्चर ला पूरा छत्तीसगढ़ में 65 थिएटर मिलत हवे, ठीक है। त अभी का बोलथन, जैसे कि ये कबीर दास जी के दोहा बोले रिहिस, पता है, कबीरा इस संसार में भांति भांति के लोग, आँखों देखना, कानों सुनना, पर मुख से कुछ न कहना। यही चलत हवे, पता है। एमे पूरे छत्तीसगढ़ इंडस्ट्री के सबो भाई बहिनी मन ला, जितना मोर ये फिल्म इंडस्ट्री में हवे, डायरेक्टर हे, प्रोड्यूसर मन, सब झन ला साथ देना चाहिए, आगे आना चाहिए। काबर कि अगर छत्तीसगढ़िया हो के भी हमर पिक्चर नहीं चलिस, पर छत्तीसगढ़ में लगिस, त एमे दुर्भाग्य के बात है सबो झन के लिए से। जी, आप एक उद्देश्य लेके भी चलत हो कि ये फिल्म के जो है जितना भी कमाई होही या हॉस्पिटल बनाना है, ऐसे करके, तो वो उद्देश्य लेके भी चलत हो आप मन हा? बिल्कुल, ये हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना हरे और करके ही रहना है, चाहे थिएटर मिले या ना मिले, ठीक है। अभी यहीं से ऐलान करत हन, अगर थिएटर नहीं मिलही तो गांव गांव जाहूँ मैं, गांव गांव जाके पिक्चर ला चलाहूँ, पर्दा लगा के चलाहूँ, लेकिन हॉस्पिटल बना के जो सपना है हमर महेंद्र महेश्वर भैया के, वो पूरा करबो हमन पूरा टीम। बहुत बहुत आप मन ला शुभकामनाएं भैया, आप मन के सपना पूरा हो। दीदी, का कहना चाहू, अरविंद कुर्रे जी के निर्देशन में डोली लेके आजा, पहली बार निर्देशन करिस हे बड़े पर्दा फिल्म और लोगन मन के बहुत मया दुलार मिलत हे, का बोलू आप मन हा? भाई, कहिथे ना कि सपना देखे के हर आदमी ला अधिकार हे। हम हा एक आम जनता अन। और अरविंद भाई हा पहली भी जो यूट्यूब के माध्यम से राजश्री फिल्म जो प्रोडक्शन है ओकर माध्यम से बहुत सारा सुपरहिट गीत दे हे और एक प्रयास करिस पहली बार डोली लेके आजा फिल्म लेके। और जितना नीचे स्तर के कलाकार हे, जो यूट्यूब के कलाकार हे, छोटे पर्दा के कलाकार ला ओमन बड़े पर्दा में लेके आइस। और कोई सोचे नहीं रहिस हे कि ये पिक्चर हा इतना कमाल कर जाही, लेकिन ये कमाल अरविंद भाई के नहीं है, ये कमाल है जनता जनार्दन के। जनता जनार्दन ये पिक्चर ला पसंद करिस, ये एकर कहानी, एकर फिल्मांकन, एकर डायरेक्शन, कलाकार मन के अभिनय दर्शक मन ला पसंद आइस हे, तभे दर्शक मन अतका पावर रिस्पॉन्स देके ये पिक्चर ला सुपरहिट करिस। लेकिन गड़बड़ यहाँ ये होत हे कि जब हम ये पिक्चर ला लेके आए तो सबसे पहली तो हमला टॉकीज नहीं मिलिस पिक्चर में, और टॉकीज मिलबे करिस तो 13-14 ठन टॉकीज मिलिस। ओकर बाद हम बाद में बात करेन डिस्ट्रीब्यूटर से, पिक्चर ला उतारे जात रहिस हे 13 टॉकीज मिले के बावजूद भी। जब हम डिस्ट्रीब्यूटर से बात करेन, जब बवाल खड़े होइस, आप यूट्यूबर भाई मन हा, मीडिया वाले मन हा और जनता मन जब एला सोशल मीडिया में बहुत उछालिस, तब कहीं जाके लोगन के दिमाग हा थोड़ा सा हिलिस और हमला 14 ठन टॉकीज मिलिस। लेकिन 14 ठन टॉकीज में अब हमला पता चलत हे कि एकर अंदर भी साजिश होत हे। साजिश का होत हे? वो 14 टॉकीज में जहाँ कहीं भी हो आप, एग्रीमेंट होथे टॉकीज के, तो ये कहे जाथे कि अगर जे पिक्चर में या जे टॉकीज में कलेक्शन ज़्यादा आथे तो वो पिक्चर ला उतारे नहीं जाए। लेकिन डोली लेके आजा के कलेक्शन साप्ताहिकी में जो है 1.5 लाख से ऊपर आथे, तो ये पिक्चर ला उतारे के अधिकार का है? फिर भी ये पिक्चर ला उतारे जाथे, कवर्धा म उतारे जाथे। दूसरा जेन जगह लगत हे ये पिक्चर हा, वो जगह हमला दू ठन समय मिलत हे, एक बिहने 9 बजे के और रात किन के 12 बजे के। तो मोला ये बताओ, 9 बजे के 12 बजे। हाँ, तो ये मोला ये बताओ, ये पिक्चर ला देखे बर बिहने 9 बजे कोन आही? एकर मतलब ये कि डोली लेके आजा बर कहीं ना कहीं पूरी तरह से इतना डर गए हे, इतना घबरा गए हे कि षड्यंत्र करे जात हे अरविंद कुर्रे ला नीचे गिराए बर। और कहिथे ना भाई, बॉलीवुड होय चाहे छालीवुड होय, शोषण तो होथे। जैसे जब सुशांत सिंह राजपूत आगे बढ़े ल धरिस, त सुशांत सिंह राजपूत ला ऐसे षड्यंत्र करके ओला आत्महत्या करे बर मजबूर कर दिस, वैसने छत्तीसगढ़ में अब अरविंद कुर्रे और किशन सेन ला आत्महत्या करे बर मजबूर करत हे। हम तो यही कबोन, अगर हमर पिक्चर ला नहीं चलाना है, समय नहीं देना है, तो बिल्कुल मत दो। हम आज फैसला हो के रही, ये पिक्चर ला हम जम्मो टाकीज ले उतारबोन और गांव-गांव जाके हम पर्दा लगा के पिक्चर ला चलाबोन। हमर तो यही कहना है कि जनता जनार्दन ये पिक्चर ला अगर पसंद करत हे, तो हर छत्तीसगढ़ के पिक्चर हमर पिक्चर है। कभी पोस्टर के ऊपर पोस्टर लगात हे, तो कभी हमला टाकीज नहीं मिलत हे। मतलब कहीं ना कहीं ये अरविंद कुर्रे के साथ में जातिवाद हो के यहाँ पर कुछ ना कुछ इतना बड़े षड्यंत्र और साजिश करे जात हे। तो अब तो हमला पिक्चर ला चलाना नहीं है। हमन फाइनली बात करे बर आहन, कलाकार कोई छोटे अउ बड़े नहीं होय, ना कलाकार कोई सुपरस्टार हो। जनता जनार्दन जेला सिर में चढ़ा दिस, जेला प्यार कर दिस, वही कलाकार होथे। और डोली लेके आजा ला जनता जनार्दन के प्यार मिलत हे, अरविंद कुर्रे के डायरेक्शन ला सराहे जात हे। आज आदरणीय जो हमर छत्तीसगढ़ के शोमैन कहे जाने वाले सतीश जैन भी आए हे, और सतीश जैन भी आज दिल से एकदम खुश हों मैं हा कि अरविंद भाई के मुंह के सामने तारीफ करिस हे कि मोला विश्वास नहीं होथे कि ते पहली बार डायरेक्शन करे हस, वो तोर पिक्चर में दिखत हे। तो हर आदमी ला पसंद आथे, लेकिन बस इतना कबोन कि सपोर्ट में कोई खड़े नहीं होथे हमर, जबकि इंडस्ट्री बने हे तो पूरा इंडस्ट्री ला सपोर्ट में खड़े होना चाहिए। हम नहीं कहन कि कोई परदेसिया, कोई छत्तीसगढ़िया, लेकिन हमर बस इतना कहना है कि जब एक पिक्चर ला तुम 65 टाकीज दे सकथो, तो डोली लेके आजा ला 13 ठन टाकीज दे हो, अहू 13 ठन टाकीज में बिहने 9 बजे के टाइम काबर दे हो, हमला जवाब चाहिए। अब एकर फैसला जनता जनार्दन करही, जनता जनार्दन हमला आशीर्वाद दिही। अब हम जनता जनार्दन के हाथ में छोड़ दे हन, काबर एकर मकसद, एकर उद्देश्य बहुत अच्छा है डोली लेके आजा के। एकर जो कमाई होही, वोला हम परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के नाम से हॉस्पिटल खोलबोन अउ आधा पैसा में पूरा छत्तीसगढ़ के जनता से इलाज करबोन, ये हमन वादा कर रहे हैं। लेकिन लोगन ला लगत हे, जनता ला लगत हे कि पिक्चर सुपरहिट हो गे त कमाई कर डरिस। लेकिन मैं यही कहना चाहूँ भाई, हम अस्पताल बनात हन बहुत बड़े, कोई क्लिनिक नहीं खोलत हन कि अतका कन पैसा में, अभी तो जतका कमाई होथे डोली लेके आजा, ओकर तो टाकीज के किराया नहीं निकलत हे, तो हम अस्पताल कैसे बनाबो? तो बस हमर यही कहना है, हमर सपना है, अगर पिक्चर चलाना है तो सही तरीका से चलाओ, नहीं चलाना है तो हम जम्मो टाकीज ले अपन डोली लेके आजा ला उतारबोन। अब उतारे के बाद हमला जो करना है डोली लेके साथ, गांव-गांव जाबोन, हाथ पांव जोड़बोन, घरों घर में गांव-गांव हम पिक्चर ला देखाबोन, लेकिन डोली लेके आजा ला हम बंद नहीं होन देन। ये धांधली बिल्कुल बंद नहीं होन देन। कुर्रे जी, आप मन हा बताओ, जैसे सतीश जैन जी आज फिल्म देखे बर आए, खूब तारीफ करत रहिस आप मन के, और अनु शर्मा जी भी आ रही, दुकालू यादव, बड़े बड़े कलाकार मन पहुंचत आप मन के फिल्म देखे बर और तारीफ करत, हर कोई तारीफ करत हे। आप मन ला उम्मीद रहिस हे जब फिल्म बनात हे तो अइसन तारीफ मिल पाही, अइसन लोगन मन पसंद कर पाही फिल्म ला? बिल्कुल, मैं बिल्कुल उम्मीद नहीं कर रहे हूँ। मैं तो काहे यूट्यूबर हरव, राजश्री कंपनी में चलाता हूँ, गाना वगैरह रिकॉर्डिंग करता हूँ, शूटिंग करता हूँ। तो आज सतीश जैन सर पूछिस हवय, कहीं और पिक्चर करे हस का, ऐसे पूछिस मोला। तो नहीं सर, परिचय नहीं यार, कहीं और करे होबे पिक्चर, ऐसे कहाथे। पहली बार करने में इतना सुंदर ते करे, बड़े बड़े यहाँ डायरेक्टर वाला मन उतना अच्छा से नहीं कर सकते प्रॉपर ये करके, ऐसे बोलिस हवय। अब पता नहीं मैं का, जैसे एल्बम वगैरह शूट करता हूँ वैसे पूरा पिक्चर ला प्लानिंग करके शूट करे हन मैं और लक्ष्मण दादा, मोर कैमरामैन डीओपी भी, ओकरो बहुत बड़े से योगदान हवय। ठीक है, तो अब आशीर्वाद मिला सब जन के ऐसे है। हाँ। ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। मोर बीच में हवे आर मास्टर और एला आप मन अभी देखत हव डोली लेके आजा फिल्म में, तो का कहाथे ये फिल्म के बारे में जानथन। बहुत सबके आशीर्वाद हरे और पिक्चर ही ऐसे तबाही बने हे कि आदमी पसंद करबे करही और बहुत ही कॉमेडी से भरपूर है और थोड़ा बहुत मोरो अच्छा खासा सस्पेंस सीन हवय। और जो मूवी हवय ना, एकदम देखने लायक है, सबसे हटके हवय, जितना भी मूवी बनिस हे ओकर मन से बेटर हवय कहे जाए तो, मतलब सब बेस्ट रहिस हे, ये नहीं कहना चाहिए, लेकिन सबसे बेस्ट अगर कहे जाए तो सस्पेंस एकदम भरे पड़े है। लास्ट में भी ऐसे सस्पेंस छोड़िस हे, मैं खुद नहीं जानत रहे हूँ कि ऐसे हवय। अब मूवी तो बहुत ही ज़बरदस्त है, मतलब देखने लायक है। मैं तो कहता हूँ सब ला एक बार आके देखाओ, खुद अपन आप ही आँखी में देखाओ और देख के आप मन खुद रिव्यू दो। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जतना सिनेमा भाई से बात होए हे, ओमा तो खैर लगे हे। ये अभी समस्या रहिस हे शो टाइम के, कि रात के 9 बजे देवत हे तो सुबह 9 बजे देथे, प्राइम शो नहीं देथे। तो वो समस्या में हमन आए हन बात करे बर, तो वो समस्या भी समाधान हो गए हे। जहाँ कवर्धा में रात में 9 बजे दे रहिस हे, वो अब प्राइम शो में दिही, और सुबह ये भिलाई में चंद्रा मौर्या में जो 9 बजे सुबह रहिस, ओला वो 12 बजे, वो 3 बजे कर दे गए। तो समस्या के लगभग हल हो गए हे। और जैसे अभी अभी एक झन ला बोले हूँ कि हमर दोनों पिक्चर रीजनल है, हमर बोली भाखा के पिक्चर है, तो हमर बोली भाखा के पिक्चर में हम घर घर में रह के हम ज़्यादा झगड़ा नहीं कर सकन। तो हम चाहथन कि अभी बंट के लगे, जहाँ एकर लगे वहाँ एकर पिक्चर चले, जहाँ ओकर पिक्चर लगे वहाँ ओकर पिक्चर चले। जैसे ओकर पिक्चर उतरही, जब भी उतरही, 1 हफ्ता, 2 हफ्ता, 3 हफ्ता, जब भी उतरही, वैसे एकर जितना भी सिनेमा बचे भाई के डोली लेके आजा, वो पूरा सिनेमा लगही। अभी मैं लक्की से बात कर ले हूँ, एकदम ये फाइनल है। और अगर ये बार अगर लक्की भाई वो सिनेमा वाला मन ऐसे कुछ करही, ओकर बाद फिर वो हमर मन के उग्र रूप ला देखही कि हमन का करबो फिर। लक्ष्मण यादव जी जो है छॉलीवुड इंडस्ट्री के जो है डीओपी डीओपी हरे और बहुत अकन फिल्म में जो है एमन ह शूटिंग करे हे, एडिटिंग करथे। तो अभी डोली लेके आजा फिल्म लगे हुए हे और ओखर जो है शूटिंग करे हुए हे लक्ष्मण यादव जी हा, और बढ़िया चलत फिल्म हा। का कहना हे इंखर मन के, बातचीत करथन। बहुत बहुत स्वागत है सर आप मन के। और डोली लेके आजा फिल्म ला आप मन शूटिंग करे हो, फिल्म चलत हे, फिल्म के बारे में का कहना चाहो आप मन? फिल्म बहुत अच्छा रहिस हे। जब ये पिक्चर ला साइन कर अरविंद भैया मोला बुलाइस हे और बताइस स्टोरी, तो उही टाइम से लग गे रहिस हे ये पिक्चर बहुत अच्छा बनने वाला है करके। हालांकि मैं कई सारा पिक्चर का शूटिंग कर डाले हूँ, लेकिन जो आज नाम होवत हे, ये डोली लेके आजा कारण होवत हे। और इतना अच्छा स्टोरी वहीं से डिसाइड हो गे रहिस कि पिक्चर सुपर डुपर हिट होने वाला है। और पूरा कलाकार जो वो काम करिस हे, वो मतलब यही लगिस कि ना पिक्चर की स्टोरी इतना शानदार है, इतना पसंद आने वाला पब्लिक ला। तकर से जोर शोर इतना प्रचार करे कोशिश करत हन, और जितना भी करत हन कमेच लगत हे, और जितना दर्शक देखत हे वो एकदम हंस हंस के लोटपोट होकर निकलत हे, तो मजा आत हे। जी जी, तो आप मन शूटिंग भी करे हो, एडिटिंग भी करे हो ये फिल्म? हाँ, एडिटिंग भी करे हूँ। कतेक चुनौतीपूर्ण रहिस आपके लिए ये फिल्म में शूटिंग करना, एडिटिंग करना, जो इतना बेहतरीन तरीका से आप मन एडिटिंग करे हो, शूटिंग करे हो, लोगन मन बहुत तारीफ करत हे एक एक सीन के। चुनौती तो बहुत ज़्यादा रहिस हे, काकि पिक्चर के जो स्टोरी के एक एक कण कण, मतलब एक छोटे छोटे कट ला भी जोड़ना और ओकर क्लिप निकालना भी बहुत काफ़ी टाइम लगिस, मेहनत लगिस। और ओकर बाद जब थिएटर में लगिस तो देख के बहुत दिल खुश हो गया। जी, धन्यवाद। और ये समस्या ला वही तीन झन ला निपटना। और अगर इनका कोई बात लगत हे, कोई ऐसी गलत बात लगत हे, मतलब कोई गलत बात होवत हे, तो प्रोड्यूसर एसोसिएशन, हमारे छत्तीसगढ़ प्रोड्यूसर एसोसिएशन है, वहाँ जा करके अपन बात रखना चाहिए। बाकी दूसरा, अब जैसे मोला कहो, तो मैं ये समस्या के बारे में ज़्यादा नहीं जानूँ। जो अब ये कही तो एकर बात ला सुनूँ, वो मन कही ओकर बात ला सुनूँ, वो कही तो ओकर बात ला सुनूँ। मैं असलियत का है तेला मैं नहीं जानूँ। तो मैं ये विषय में मैं बहुत ज़्यादा नहीं बोल सकूँ, बस यही कहूँ कि मतलब खुद में आपस में बैठ के डिसीजन लेना चाहिए, निर्णय लेना चाहिए। सर, आप मतलब डोली लेके आजा फिल्म कैसे लगी? बहुत जोरदार। अपन जो मैं बहुत कम पिक्चर ला देख, मैं का होथे मोर, मैं बहुत बदनाम हूँ। कहते हैं सतीश भैया पिक्चर देख के आते हैं, हर पिक्चर की तारीफ है, लेकिन ये पिक्चर का सही कहा तुम, दिल से तारीफ। ये लड़का मोर खूबी दिखा, मोर स्टाइल दिखा। मतलब आप मतलब डायरेक्टर सर के जो काम बहुत अच्छा, बहुत अच्छा काम। या भविष्य में देखबे बहुत सुंदर फिल्म बनाएगी, बहुत अच्छा पिक्चर। क्योंकि ये बहुत कम डायरेक्टर होते हैं जेला कहानी और संगीत और मेकिंग तीनों के समझ होथे। एला संगीत के तो पहले एक एल्बम सब सुपर हिट होथे। जब अभी पिक्चर के मेकिंग भी, डायरेक्टर मेकिंग भी कमाल कर रहे हैं। बहुत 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 उम्मीद है कर सकते हैं। ये उम्मीद ला झन तोड़िए। बिल्कुल बिल्कुल दादा, पार्ट 2 बनावा मन ऐसे।